की अपनी दुनिया है, मेरी दुनिया तुम हो। उम्मीद करता नहीं बढ़िया हम लोग अब बढ़िया रहे के चाहे मुँह बढ़िया बने तो तोनी लोगन के दिवाली की ढेर शुभकामना। और आज की वीडियो बहुत ही ज़्यादा गाना फार होने वाला बा। यही से ये वीडियो सुनने से पहले देखे से पहले एयरफोन जरूर लगा लिया लोग। और ये वीडियो बनाए मसल के बा बस एगो इंटरटेनमेंट के लिए बा, ज़्यादा दिल पर मत लिया लोग, ठीक बा। तो भाई सरवा भूखले भाई इसी तरह के चाटता कंट्रोल। ए भैया मादर चोद तू जबानी चीखो मत, वीडियो में सुहागरात मना लो तारा बहन के चोदो क्या खातिर बा भौजी तो एक बार फिर से कहबो क्या क्या खातिर बा फिर से कहबो गाली नहीं के सुनाई आइल हमरा के हम दुनु हई से पति देव खाती बा पति देव खाती बा पति देव खातिर बा। जाए भौजी जा पूरा मोहल्ला के बांट द तहार बहन तो ऐसे सारा करता रहो जे हमर दुनु से पति देव खातिर बा बहन चोदो सेब ह। अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पे अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे मुठिया पेलने जाना है। बाय। वो है